जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी लोगे मन के हमर नागपुरी सादरी एक्सेस स्टूडियो में स्वागत है। आज हमरे गोरे के और एगो साहित्यकार से परिचय करक जाती, जेकर नाम है के माला खरिया, जे दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट कर सिलीगुड़ी कर रहे वाला है के। आउ उनकर ही जुबानी कुछ कविता सुनीला। सबार के जोहार, गोड़ लगी। मैं माला खड़िया। मैं आज यहाँ आहो कविता पाठ करेकले। कविता के शीर्षक है के फेकाल। হয়তো মই জানিম রাহো ऊंचा जाइत केर कोनो धानी घारे, लेकिन मोके फेंक देलाय जबड़ा जमा करल डब्बा में। मोर का दोष रहे, मैं तो नी जानन। হয়তো मोर आयो और आबा मान जानेन, कापर मोर अच्छा रहे पृथ्वी में आवेक सकलो। आगे से जानता है मैं छोड़ी छुआ है को जानम लेवे के नहीं पारतो, आयो के पेट में ही मोराए देता है। ऊंचा जाइत धानी आदमी ऐसन कैसन विचार, फेंक दिलाए जबड़ा के डब्बा में कुकुर सियार खाए के ले। मोर जे मरन नाखे उमान उके नहीं जानेन, जाबड़ा से उठाए के मोके लेग लाग जे से होला गांव के गरीब एक झन। उका रहे आगे से एक बेटा एक बेटी। छुआ पाए के खुशी खुशी मने नी देखलक उठाए के छोड़ा है के कि छुड़ी छुआ। खुशी मने घर आए के जानिहार के काहेल, देख तो रे, तोर ले मैं का लाइन दिलो। इके भी हमार छुआ लेखे पोस के बड़का करब, अपन छुआ लेखे राखब। कोनो दिनो बुझे नहीं दिलाय ऊ के है के ऊ जे एक ठू फेकाल छुआ है के। अगला कविता के शीर्षक है के हुल विद्रोह। तोहरे के सबेहार अवहेला करेन पुरखा से लेके आज तक। तोहार गोइट आज के छुआ पुता मन काय जाने बा जानेन। तोहरे रहला ओहेले हमरे आइज स्वाधीन देश में बाचे बाइच के आही। अत्याचार और शोषण तोहरे सहला बहुत बहुत बगरा। सिधु तोय आसरा रहले उमान केर सबेहार केर मने मने हवा केर झोंका सामराय देले आइग जलाले उमान केर छाती में। कानू मुर्मू छोटे भाई तोर तोरे देखल डहार में हिटलक। तोर महान मुख केर गोइठ आज भी उकर मुड़ी में खेलेल। विद्रोह करले तीर धनुक लेके रात दिन रहलक उकर साक्षी। चरका चमड़ा के आदमी मान बुद्धि और बल से आघात दिलन हजार हजार बार। महाजन और सूदखोर जमींदार हाथ ललाए तोहार अधिकार। बारूद के ढीपी बनाए रहाय सलाई के खाटी रहले तोय। तोर आइक केर सपना हलक पवित्र और स्वाधीन जन्म भूमि। ओहेले उठले गारिज के उमान के आगे। तोय कोन दिन कोनो दिन जाइत बेजाइत नी मानले, नी देखले केकरो धाराम। हिंदू मुसलमान कुर्मी बुझले सबकार कष्ट। तोहार बोलाले आलायन सबेहार। घारे ढुक केउहार नी रहलायन, जानी मान भी आय के घेचा मिलालाय आवाज उठालाय जोरे। राजा महाराजा मान के खतम करा, दिकु मान के कारबा गंगा उपार। सिधु कानू गोइठ होलाक हमरे के अपन शासन लगी। तोहार गोइठ जितना भी काहन बहुत कम हो जाल। हमरे के देला आराम के राइत। तोहरे के शरीर क्षत विक्षत कायर के माटी केर मूड़ सिंदूर पिंधलाक तोहार गातार केर चुआल लाहू में। गोड़ लागो नाइज मय मूड़ हेठे कायर के हुल विद्रोह केर याद में। अगला कविता का शीर्षक है के विश्व आदिवासी दिवस। हमार पुरखा मान जंगल झूड़ में राहत रहाय, ओहेले उमान के बनुआ जाइत कहत रहाय। हमार समय में हमरे बनुआ होइक नी खोजिल। विश्व आदिवासी दिवस दिन एहे कसम खाइला, हमार अधिकार हमरे छीन के लेओ, भूखा पेट और कितना दिन रहो। आज 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस। आदिवासी संगी मन के गारिज के उठे केर दिन केरा गाछ रोप के पूजा पाठ कर लाय, एक संगे जोड़ाय के नाच लाय, गीत गालाय, Facebook Twitter WhatsApp में प्रचार कर लाय। हमरे है कि आदिवासी काले जियब डरे डरे। आदिवासी होई के अपने के गर्व मने करेला। एहे लेखे हमरे हमार अधिकार छीनब, देश केर कोना कोना में जगह बनाए लेब। अगला कविता कर शीर्षक है के बादरी। मोर आबा खेत बाटे गेलाक फड़ुआ लेके। दुई खुटू खेत के राइज आइर बांधे काहे? काइल बिहाने कादो करी सबे मिल के रोपब रोपा। बिचान उखड़ा के राखा लाहे बिचान खेत में। बादरी मान पूरब से पश्चिम बाटे जात है। आज लागत है सांझ घारी बादरी से पानी गिरी। कृष्णचूड़ा गाछ में फूल है लाले लाल फूल। ओहे गाछ में बैठ के आहे एक ठू केरिया ले कुहू चराई। बेर डूबला काका अलग हाट से खर्चा मान लेके। घर के पिछड़ा बाटे पोखरा में बेंग मान कांदोत है। लेम्बू फूल के सुंदर सुगंध घर बाटे आवत है। ओहे ठिन घुघरा पिलुआ झी झी गावत है। भाग जुगनी मान टिप टिपाए के झोप झाड़ी में बुलोत है। केरिया बादरी लगिन आज चांद भी नी दिशत है। कोनी केर गोल चांद कौन बाटे गेलाक हेराय के। बादरी एखान गोटार आकाश में राज करत है। अगला कविता कर शीर्षक है के पाराब। नदी केर किनारे किनारे काशिया फूल फूल है, सादा सादा दिसेला, हवा में लहराएला। सबेहार काहे ना काशिया फूल केर एक ठोबे नी गाम केला। মই তো কাহ না মোরক गाम केला। हमरे के काशिया फूल याद कायर देवेला। भादो महीना आए गेला, एहे भादो महीना में पवित्र करम पूजा होवेला। ओ सभे मिल मिल के मनाइला करम पूजा। पुगे आगे मान मोर मुरुक नाचेला। रंग बेरंग केर पिंधब, मिंजुर लेखे नाचब। करम पूजा में हमरे सभे मिलके गाओब, नाचब, झुमार झुमार खेलब। अगला कविता के शीर्षक है के हमार गाँव। आश्विन कार्तिक महीना में हमार गाँव बहुत सुंदर दिसेला। डबरी में काचाल पकाल धान से खेत भाई रहेला। टेढ़ा मेढ़ा नादी खेत घार केर किनार से अपान माने चलेला। नदी किनार केर बांस गाछ मान पानी छुए खोजेला। 12 बजे गोरु काड़ा के नदी में पानी पियाक लेगेन। जवान बूढ़ा छुआ पुता सबे नदी में नहायन। हमार गांव बहुत छोटे। सांझ बिहान मिलेन सभे, झगड़ा झाटी कारेक नी जानेन, दुख दिन में एक संगे लड़ेन। कविता के शीर्षक स्वाधीनता। स्वाधीनता, स्वाधीनता, केकार स्वाधीनता? हमार, तोहार, केकार? जहाँ एखनो छोटका बड़का जाइत लेके लाड़े लागेल सभे जगन। जे देश में छोटका जाइत मन के राखेन गोड़ नीचे, जे देश कार से देश कार स्वाधीनता कोन दिन होलाक? जे देश एखनो छुआछूत चालते आहे, दलित मन के राखेन सबसे पीछे, मिड डे मील पानी स्कूल में राहेल आलदे, भूल करके दलित छुआ छुई देई हले जीव जाई मास्टर केर माइर खाए के। ई देश केर स्वाधीनता कोन दिन होलाक? जगह जामीन लुइट लेवेन, विचार के नाम से माइर मोराइन। जवा जंगलवासी के पूछबा कैसा नहाय नुमान। स्वाधीनता काके काहेन उमानसेर बागरा कोई हार नहीं जानेन। सबे हार के गोड़ लगी, जोहार। बहुत बहुत धन्यवाद माला खरिया जी, रोरे के हमरे के एपिसोड में आवे के लिए और हमरे के कविता सुनाए के लिए। धन्यवाद।